देखो भैया, आजकल का बेटा ऐसा हुआ है ना, सबके तो नहीं कहब लेकिन कुछ बेटा ऐसा हुआ है ना जे कि अपन माए बाप कर कहल नहीं माने ना, और अपन माए बाप के बहुत दुख देवे ना, बहुत तकलीफ देवे ना और बहुत सताए ना। ऐसा नहीं होए चाहिए। फिलहाल इस साल हमार कीबोर्डिस्ट दिनेश बाबू कर शादी होलक है और सुने के में आवत है कि बहुत जल्द जनी कर गुलाम हो जाए हैं। और औरिने के इनकर जुबानी हम सुना थी कि का ई बात सच है कि गलत बात है। सुनू राउरी ने का दिनेश जी, हम जे सुने लागल है का सच बात है? ऐसा तो कोनो बात नहीं है आसिंदा। तो का बात है? ऐसा तो बात नहीं है कि खाली जनी के गुलाम ही माए बाप कर भी सेवा करेला, ठीक है, लेकिन कभी कभी जनी कर भी बात माने पड़ेला। और राव श्रोता भाइयों से अनुरोध है कि केवल जनी का गुलाम बन के नखे रहे कर माए और बाप के भी सेवा करे है, काहे कि जनी से बढ़ के माए बाप है, बादे जनी है। से न जनी के गुलाम रहे के लेकिन माए बाप के ज्यादा सेवा करे के, बाकी उस सब कोनो बात न के। ठीक है, चलो हमार कीबोर्डिस्ट दिनेश दा बहुत अच्छा संदेश राउरिन के देना है, तो जैसा हम संदेश देना है वह तरी राउरिन ई गीत के भी सुनो और मोर साथ ही गीत के मोर संग देवेले ई मंच पर उपस्थित हैं हमार झारखंड का बेस्ट बहुत ही बेहतरीन गायिका अनुप्रिया जी। तो अनुप्रिया जी राउरे मंच पे आ जाओ और जल्दी से ई गीत के श्रोता बंधु कर फरमाइश से बहुत बेकरार हैं, तो मंच में आ जाए हैं झारखंड का बेहतरीन गायिका, झारखंड का सुप्रसिद्ध गायिका अनुप्रिया जी। तो चलो राउरी गीत कर मजा ले। तुम पतई बेच बेच पढ़ा लो लिखा लो, खुदी चुनी खोज खोज पोसा लो पाला लो। क्या बात है। बहुत सुंदर। दतुन पतई बेच बेच पढ़ालो लिखालो, कुटी चुनी खोज खोज पोसालो पाललो। दतुन पतई बेच बेच पढ़ालो लिखालो, कुटी चुनी खोज खोज पोसालो पाललो। तोकेर बेटा करालो से आज भेले जनी के गुलाम। बहुत बहुत धन्यवाद।